नमस्कार प्रणाम। हम गीतकार लेखक फूना बाबू आज अपना चैनल कवि की वाणी पर फिर नया टॉपिक नया कविता के साथ उपस्थित बानी। हम चाहब कि रउआ चैनल के सब्सक्राइब करी, अच्छा लगे तो दोस्त मित्र में शेयर करी। रउआ फेसबुक पेज पर भी हमरा के लाइक कर सकतानी, फॉलो कर सकतानी कवि की वाणी फेसबुक पेज पर। आज के कविता बा कि समाज में बहुत सारा लोग अपना मन ही बहुत सारा चीज समझ लेवेला अपना आप के, अपना मन से, अपना मन में हर आदमी आज के डेट में बहुत कुछ अपना के सोचे लगेला। दो चार लाइन के माध्यम से आज हम प्रस्तुत बानी कुछ अनुभव लेके। बड़ घोर दहाइल जाता, बड़ घोर दहाइल जाता, गदहा पूछे केतना पानी। गदहा पूछता कि केतना पानी बा। बड़ घोर दहाइल जाता, गदहा पूछे केतना पानी। दू चार गो बुद्धि सीख साख के बोकावा बने महाज्ञानी। दू चार गो बुद्धि है ना होने से सीख लेला के बाद महाज्ञानी बने लगेला। बहुत लोग बा ओकरा कुछ मालूम नहीं खे दुनिया के हकीकत, दुनिया के चीज, लेकिन महाज्ञानी अपना के अपना मन ही सिद्ध कर लेले बा आ सब कोई के समझावत फिरे लगेला। दू चार गो बुद्धि सीख साख के बोकावा बने महाज्ञानी। बुद्धि ज्ञान से भेंट नहीं खे उ पढ़ के अहंकार में, बुद्धि ज्ञान से भेंट नहीं खे उ पढ़ के अहंकार में करे लागे आपन हानि। अहंकार में पढ़ के बुद्धि ज्ञान शिक्षा कुछ बा ना, अहंकार में पढ़ गइल बा, केनियो से कुछ ओकरा मिल गइल बा चाहे भेटा गइल बा तो उ अहंकार में पढ़ जाला। अहंकार में पढ़ के उ अपने हानि करे लागेला, उ अपने के हानि पहुंचावे लागेला। केहू से छीन के, केहू से छीन के, केहू के दे के, केहू से छीन के, केहू के छीन लेनी, कोई के होने ले जाके दे देनी। केहू से छीन के, केहू के दे के, हेने होने जाके फोटो खींच के, हेने होने जाके फोटो खींच के क्लिक करके फलाना ढेकाना। लोगवा बनेला महादानी। महादानी अपना आप के सिद्ध करे लगेला, फोटो खींच के, केहू के कुछ दे के, समझ के। ये सब ठीक नहीं है। दुनिया के इहे बा सच्चाई, ध्यान दे के सुनो ए भाई। दुनिया के इहे बा सच्चाई, ध्यान दे के सुनो ए भाई। जेकरा ढेर के चिंता बा ओकरे बा परेशानी। जेकरा ढेर के चिंता बा, ढेर चाही, हई चाही, हऊ चाही, फलाना चाही, ढेकाना चाही, ओकरे परेशानी बा। बड़ घोर दहाइल जाता, गदहा पूछे केतना पानी। दू चार गो बुद्धि सीख साख के लोगवा बने महाज्ञानी। यही के साथ हम कविता के विराम देम। अगर चाहता नहीं कि अच्छा लगे तो रुआ हमरा के सुझाव दी कमेंट में। और तब तक के लिए हम विदा चाहब। धन्यवाद सब कोई के। नमस्कार प्रणाम। जय हिंद, जय भारत।